देवी। ए सुन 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 सुन, चल मिठाई किन दे। ना हम मिठाई ना खाएं, हमरा घर में से भागो भागा अम्मा इनका के भागा भाग की ना। तो हाय गाइस, रोरा लोग क्वेश्चन बनी हम अपना वीडियो के अंदर एक बहुत अच्छा एप्लीकेशन लेके आइल बनी एल्लो, जवना में रोरा लोग 1 रुपया से लेके 5 लाख तक लोन ले सकत हनी। लोन लेवे के प्रक्रिया बावे या तो आधार कार्ड पैन कार्ड से रोरा लोग लोन ले सकत हनी। रोरा आसानी से जांच कर सकत हनी कि कौन कंपनी हमरा से ज्यादा सूद लेता, कौन कंपनी हमरा से कम। ए एप्लीकेशन के लिंक हम डिस्क्रिप्शन में डाल देले बनी, रोरा वहाँ से भी डाउनलोड कर सकत हनी या प्ले स्टोर पर जाके एल्लो एप्लीकेशन सर्च कीजिए, वहाँ से भी आ जाई। रोरा डाउनलोड करी और लोन का फायदा उठाई। सोना भी उठाई दे तो हर साल परीक्षा में स्पेल्ड होली, लेकिन हाई के क्या हो गइल बा ई बात हमरा समझ में नहीं आवत। जान कर भैया किन गइल बा, हम चीट से लिखत रनिया और देखनिया कि डीएमओ आ गइल नु तो चीटवा एकरा के धरा देनिया। नो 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 स्पेल्ड हो गइल। बाहरा ना जाए भाड़ा भेजा घरे आए, खाना में ना तनिको स्वाद आवता। ए पापा मोली माई तोर याद आवता, तू हमरा के छोड़ के चल गइली। पापा मत अकेले बाड़ो। अरे बाप देह में दर्द हो गइल बा यार। चल दवाई किन देता नी। एक बुरी रहे न दे, हमार तो मेहरारू बिया कि ये खाली को हम तो देह दाब दी। छोड़ ना कि नहीं दवाई, चल घरे। ओए केने बारू हो? तनी देह में दर्द हो गइल। देह में दर्द हो गइल बा तो दवाई किन के ना खा लेला। मारेम एकरा को मारेम, हट वालो कि ना हम मारेम। का भइल बा भौजीए नु हई ना हम रंग लगा के भागे के कहनी आई तई काहे हमरा के पकड़ के रंग लगइले सिया। मारे बेकरा के हम मारेम मारेम। का भइल बा रे कि कहां जात नी? जाते नी थाना में रिपोर्ट लिखावे, हमर इज्जत लूट ले बलो। के कइले बा रे? इस्लाम बाबूजी कइले बड़ी। हम गइने रंग लगावे नु तो हमरा के पकड़ के चुमा ले लिया। आई देख लो नया पहनले बनी। आए हां